सुबह थे तो रुपया बोनी ना भइल तैथन मंदिर पर लियाते बैठा देला। अरे मर्द मंदिर पर तो दोस्त भाई में है गाना गाओ गाना देला तो पैसा मिली नु गइबे तब नु अच्छा लोता दावता नी गाओ एला दा ताले दा में थमादा चला करेजा में समा जाई धर्म के जगह है जा का करेजा में समा जा भजन गाओ तब नु मिली भजन देला थे मिली भजन ना आवे हमरा भजन ना आवे ना हे पे आवेला चला रोक हम गाओ तनी दावा दे दाता के नाम तुझको भगवान रखेगा हे भगवान दे दाता के नाम तुमको मिलल हो अरे 10 रुपया तोहनी के हमारे एरिया में घुस के कैसे भीख मांगता रहा? ई ताल दादा से लिया ता वो तनी उ के अपन एरिया में भीख मांगता ना तो मार के दोनों के टांग तोड़ देबे। ए साले ता कीनल हो गुंडा होगा बहुत बड़का का मारा बिल्डिंग फेंके लगभग नीचे से साले बाइल बेलन बाद माल दे दे दाल दे तब उधर डालब तू अभी हम बताओ तनी कि हम का हई रहो का हुआ साले दाल दाल दे नहीं दे ए दाल दे जी एक चार देख ले बारे मुसा भाई हमरा जरे लफड़ा होल बा तनी 10 को गुंडा होला भिखारी भाई तो तनी भाग ना रे पवन शंकर भाई होका जाता रन सा चल होका बा अरे लीलपड़ाक लेके का यहाँ पतारा लोग अरे जान जैसे बहुत चला बाप अरे मंदिर पर भीख मानत रही था मैं भी थाली थरे देला था 1 रुपया दे बोहनी नहीं थे हो ए हमें चिंता करे के कोनो बात नहीं है। नया तरीका डिजिटल भिखारी के रुपया कमाए के नया तरीका आए देवे वाला सीताराम दिला राम दे दो भैया मांगो तब भिखारी गोर मिली में होरी नु करी सरकारी अल्लाह के नाम पे दे दे बाबू 10-20 दे दो भैया मांगो तब भिखारी गोर मिली में होरी नु करी सरकारी नगद नहीं खे तो फोन पे डाल दो न दाम हे पशुपो कर सकीले दे दो राम दिला दो राम देवे वाला सीताराम दे दो राम दिला दो राम देवे वाला सीताराम हेलो ए ओई कस्टमर काहे भागता बाबू नहीं खान कुछ दे दलो बाबू भीख मांगे के हम पेट भरिला घरवा बनावे खातिर पैसा धरिला पैसा धरिला ए बाबू पैसा धरिला मस्ताला के प्लानिंग बा सरकार कोनो हमने के देत नहीं खेका अपन दासा नहीं ख देखत कुकुर कहीं का दे दो राम दिला दो राम देवे वाला सीताराम दे दो राम दिला दो राम देवे वाला सीताराम तो हेलो दोस्तों, आज आपको मिलवाते हैं देश के सबसे पहले डिजिटल भिखारी से हंगामा जंक्शन के माध्यम से। तो आप लोग को भीख कैसे मिलती है? यूपीआई से हमार खाता जुड़ल बा हमनी के पैसा 1 लाख पुरल बा ए 2.5 लाख रहल साला गबड़ई बेकारे यूपीआई से हमार खाता जुड़ल बा हमनी के पैसा 1 लाख पुरल बा 1 लाख पुरल बा ए भैया
सरल साधारण का मत बुझिया। दे दो राम दिला दो राम देवे वाला सीताराम। दे दो राम दिला दो राम देवे वाला सीताराम। हे मालगिन मालगिन हमर फ्लाइट के टाइम भइल बा। हे माल देलू ता थुदरवा नाले बता। ए ऑर्डिनरी बुझा का त दा नाले बता तार के थीता फुतल हमला दबा लेम।